जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे कंजनी हितेश राजेश। मां हिकु भेट चवंदसि, हुनजो नालो आहे शुकरानंद। निकितो घर खां तकिड़ो हथ संदसि में छटी पिया, सिर ते टोपी कारी घुमंदो आयो नदी किनारे हुते ॾेखारियईं वाॻू हिकिड़ो। संदसि पुठियां थी आयो बिजलीअ मां कर दौड़ियो, जोर थिए वाॻू केसी ओड़ियो, सैकीअ वेठो निंग शींहं ॾेखारियईं साम्हूं कीअं, शींहं सठी जे मथां टिपी पियो, उनी वाॻूअ वात में सोपियो। शींहं वटो ऐं वाॻू ज़ख़्मी, भॼण लॻो कजल छॾे छटी टोपी की नज़ो हिन वक़्तु विञायो, घर ॾे दौड़ियो तकिड़ो छोकिरनि। जय झूलेलाल।